हेलो, राम राम, नमस्ते। मैं आप लोगों के बीच में आज गंगा जी का गीत गाती हूँ। सुनिए आप लोग। कल है कार्तिक का पूर्णिमा, गंगा नहान, तो गाती हूँ। सुनिए आप लोग, बताइएगा कैसा लगता है। अरे के हो चढ़ावे काजू छोहारा, के हो चढ़ावे किशमिश गंगा मैया हो। के हो चढ़ावे काजू छोहारा, के हो चढ़ावे किशमिश गंगा मैया हो। गंगा मैया हो के चढ़ावे अरवा चावल खीर गंगा मैया हो। के चढ़ावे अरवा चावल खीर गंगा मैया हो। के रे मांगे बेटवा पतोहिया, के रे मांगे भतीजवा गंगा मैया हो। के रे मांगे बेटवा पतोहिया, के रे मांगे भतीजवा गंगा मैया हो। अरे के हो मांगे 16 हो सिंगार गंगा मैया हो। अरे के हो मांगे 16 हो सिंगार गंगा मैया हो। अरे सास मोड़ मांगे बेटवा पतोहिया, ननद मांगे भतीजवा गंगा मैया हो। सास मोड़ मांगे बेटवा पतोहिया, ननद मांगे भतीजवा गंगा मैया हो। अरे हम मांगी 16 हो सिंगार गंगा मैया हो। हम मांगी 16 हो सिंगार गंगा मैया हो। अरे कहवा में शोभे बेटवा पतोहिया, कहवा शोभे भतीजवा गंगा मैया हो। कहवा रे शोभे बेटवा पतोहिया, कहवा रे शोभे भतीजवा गंगा मैया हो। अरे कहवा शोभे 16 हो सिंगार गंगा मैया हो। अरे कहवा शोभे 16 हो सिंगार गंगा मैया हो। अरे घरवा में शोभे बेटवा पतोहिया, गोदिया शोभे भतीजवा गंगा मैया हो। घरवा में शोभे बेटवा पतोहिया, आंगनवा शोभे भतीजवा गंगा मैया हो। अरे सिरवा शोभे 16 हो सिंगार गंगा मैया हो। अरे सिरवा शोभे 16 हो सिंगार गंगा मैया हो। अरे सिरवा शोभे 16 हो सिंगार गंगा मैया हो।